जाम साहब मुल्क में तेजी सां वधंदड़ महांगाई बेरोज़गारी लाकानूनियत ख़िलाफ़ जाम साहब शहर में क़ौमी अवामी तहरीक जे अॻवान इब्राहिम बुख्ती मीर मोहम्मद मंगी विश्वमल मेघवाड़ ऐं ॿियनि क़ौमी अवामी तहरीक जे कारकुननि पारां प्रेस क्लब आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते अॻवाननि ख़िताब कंदे चयो त गुज़िरियल सिंध अंदरि अगवा जूं वारदातूं रोज़ जो मामूल बणिजी वियूं आहिनि। सिंध जो अवाम हाणे महफ़ूज़ नाहे, लाकानूनियत वधी वई आहे। इक़्तिदारी हुकूमत ऐं मौजूदा निगरान हुकूमत ग़रीब अवाम खां ॿिनि वेलनि जी मानी खसे छॾी आहे। बेरोज़गारी में मुब्तला मिस्कीन अवाम जो अॻ ई गुज़र सफ़र ॾुखियो बणियल हो। मथां वरी पेट्रोल ऐं डीज़ल जी क़ीमतुनि में इज़ाफ़ो करे ग़रीब माण्हुनि खे ख़ुदकुशियूं करण ते मजबूर करे छॾियो आहे। महांगाई ग़रीब मिस्कीन ॾिहाड़ी कमाईंदड़ मज़दूर खां ख़ुशियूं खसे वरितियूं आहिनि। उन्हनि वधीक चयो त हुकूमत खे घुर्जे त पंहिंजा कयल फ़ैसिला वापसि वठी ग़रीब माण्हुनि खे जीअण जो हक़ ॾिनो वञे, न त ॿी सूरत में ग़रीब माण्हू रोड ते निकिरी हुक्मराननि जो घेरो तंग कंदा। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची